Welcome back guys to Spoken English Capsule course. ଓଡ଼ିଆ Proverbs in English. ଇଂରାଜୀରେ ଓଡ଼ିଆ ପ୍ରବାଦ। ହଁ, ଆମ ସମାଜରେ ବ୍ୟବହୃତ ହେଉଥିବା ପୁରାତନ ଆଞ୍ଚଳିକ ଓଡ଼ିଆ ପ୍ରବଚନ ବା ପ୍ରବାଦ ଗୁଡ଼ିକର ଇଂରାଜୀକରଣ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ରୂପରେ ଥାଏ। Let us know. ଆକାଶ କଇଁଆ ଚିଲିକା ମାଛ, don't bargain for fish that are still in the water. एकता ही बल, यूनियन इज स्ट्रेंथ. अरक्षित को दैव साहा, गॉड टेम्पर्स द विंड टू द शोर्न लैम्प. चिन्ना ब्राह्मणर पैता लड़ा नाए, ए गुड वाइन नीड्स नो बूस. जैसा को तेसा, टिट फॉर टैट. मौनं समति लक्षणं, साइलेंस इज कंसेंट. कोटा घारे चूनो देवा, add fuel to the fire. विपद बेलर बंधु ही प्रकृत बंधु. A friend in need is a friend indeed. A friend in need is a friend indeed. मिठा कथारे पेट पुरेना. Sweet words butter no parsnips. दुख न थाई सुख नहीं. There is no rose without thorn. गोटी गोटी करी कोटिए हुए, लिटिल ड्रप्स मेक एन ओशन. तुंड बाइद सहस्र कोश, इल न्यूज रन्स फास्ट. तुलसी दुई पत्रु बासे, मॉर्निंग सोज द डे. छोट सापर विष टाण, ए लिटिल पॉट इज सून हॉट. नाना मुनिंकर नाना मत, डॉक्टर्स डिफर. परिश्रम सौभाग्यर चाबिकाठी. Diligence is the mother of fortune. विवाहर अर्थ बंधन. Bad luck is bad luck. जहा हेबार थिबो हेबो, जहा हेबार थिबो हेबो. What will be will be, what will be will be. Thanks for watching. Please like, share and subscribe.